नमो भवाय रुद्राय नमः सर्वाय कुजोदय नमो नीलगिरिवाय भक्ताय नमः कुंजराय दक्षिणाय नमः कपदिने जबलत्वय नमो गोष्ठाय विषाय नमः स्तर्काय गलेयाय नमः काट्याय उपरेष्टाय नमो दयाय विश्वाय नमः सागुणवाय रस्याय नमः शुक्राय हत्याय नमो लोप्याय जोलप्याय नमो ऊर्जाय सूर्याय नमः परणाय प्रणजत्याय नमो भगवानाय केतय प्रकृतय नमो वक्रिकेभ्यो देवानागमृतयेभ्यो नमो विक्षेणकेभ्यो नमो विचर्वत्केभ्यो नमः आदित्येभ्यो नमः आविवत्केभ्यो द्रावे मद्दस्पदे दरिद्रन्देर लोहिता नीलां वर्णानां नेकां पशूनां माभेर्मा रोमो निकांकिन्दरममत जयदेवसुष्वादनो शिवा विश्वावेश्वरी शिवारुद्रसुमेश्वरीदया नमः जीवते गुरुद्राय तपसे क्षेत्रीराज प्रभरामय मतिं लक्ष्मणतत्त्वदेतस्पदे विश्वं पुट्टङ्ग्रामे हसन्द्रानो रुद्रोदनोमयस्पदे क्षेत्रीराज नमः साविदेमते निश्चञ्जयोच्चमदरायते पिता तदस्यामतो रुद्रप्रणेतौ मानो महान् नमो रमकमानो कन्दमानो पितं मानो बलेपितं मोद मातरं प्रजामानस्तनपोदरेषः मानस्तोकेतन येमाना हिषमानो गोषमानो हर्षेजुरेर्याः वीरान्मानो रुद्रभामितो वजीर विष्णुन्धरं साविदेमते आरात्रे भोगनवतपूर्णग्ने क्षेत्रीराज सुम्नवस्वेदेस्तु रक्षाजनो अधिदेव पुरोहिताय नक्षत्रच्छद्वरः पवित्रसङ्करत संयवानं भुवन्नभिमुपास्तमगरं दृढाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते स्पुण्यो बन्धुसेना रुद्रसेतुर्वृत्तवेदस्य धर्मजरखायो अवस्त्रा मगवद्वस्तरफलैकस्तोपायतनयातरुड्या सुमना परमे वृक्षाय तनुदाय कर्तुमदानः निर्वणाकं विप्रदागये धर्मस्तु भगवः यास्ते सहस्रमो हेतजोस्य वस्पन्दिनवन्तदा सहस्राणि दशरदा बाहुवस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाग्रजे सहस्राणि दशरथवे रुद्राधिगोम्या तेषाको लभद्रियोधरे पदन्मार्दन्मसे स्विन्वाचरणवे अन्तरिक्षे भवादि नीलग्रीवाशतिखण्डाः सर्वादः क्षमातराः नीलग्रीवाशतिखण्डाः रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु रत्नजरा नीलग्रीवाविलोकिताः भूता नामदिवसयो विजगाचक्रप्रदिनः येनेषु विद्यन्ति पात्रेषु वदोजनानाः पदरक्षयायिलसदाचर्यः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रीरामन्तोषिणः सीतावन्तश्च भूयापुंसश्च दिशो रुद्रावदस्रे लीलापुंसहृदयोदरे वदन्मार्गमसि हृदयेभ्यो पृथिव्याये अन्तरिक्षेजे दिवे धामन्नम्बातो भक्षणवस्तेभ्यो दक्षिणान्तकप्रतिचीर्दशोदि चीर्दशोरध्वास्तेभ्यो नमस्ते नो गुणेन हृदयन् विष्णोयन्तनोद्वेतनं भोजं भेदधामि त्र्यम्बकमयेदामहे सुगन्धिं उर्वारुकमे वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् अग्निश्चमेन्द्रश्चमे सोमश्चमेन्द्रश्चमे सविताचमेन्द्रश्चमे सरस्वतीचमेन्द्रश्चमे भूषाचमेन्द्रश्चमे बृहस्पतिश्चमेन्द्रश्चमे मित्रश्चमेन्द्रश्चमे वरुणश्चमेन्द्रश्चमे कृष्णाचमेन्द्रश्चमे धाताचमेन्द्रश्चमे विष्णुश्चमेन्द्रश्चमे शनौचमेन्द्रश्चमे वरदश्चमेन्द्रश्चमे विष्णुश्चमे देवान्द्रश्चमे पृथिवीचमेन्द्रश्चमे अन्तरिक्षचमेन्द्रश्चमे चमेन्द्रश्चमे दिशश्चमेन्द्रश्चमे मूर्धाचमेन्द्रश्चमे प्रजापतिश्चमेन्द्रश्चमे अकृष्टाः स्वाहातो देवाय नमः भवस्य देवस्य पत्न्यै नमः शिवस्य देवस्य पत्न्यै नमः ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः पशुपते ओम नमो भगवते रुद्राय ओम नम नमस्ते रुद्रवन्यो उदोदेशवे नमः नमस्ते अस्तु सन्मने बाहुभ्यां उदते नमः यादशिशवतमा शिवं भगवते नमः शिवाशरव्या यादवदया नृतर्मड्या रुद्रशिवातनोर घोराभा प्रकाशनी दयान सर्वासन्तमया कृष्णदाभिजाकशी यामिशंगिरशन्दा सेवे वर्षसवे शिवांगृतदांकुरमायिकों सेफर संजगदा तदात्मगिरिजाच्छावदांसि यथा न सर्वं जगदे कस्मोन्नमनातदा अध्यवो जदते वक्का प्रथमो दैव्यो विशका एकशतर्वांग भयन् सर्वाशयत धान्यः साम्रोरणोपदुमङ्गलाय देवागोरुदाभृतो दिक्षदास्तुतनोवेदामोहिणी यव सर्वदि नीलग्रीवविलोहितः वदैनं गोपादृशन्नदृशदधार्यः वदैनं विश्वापदानि सदृढो नड्यादिनः नीलग्रीवाय सहस्राक्षाय मिषे अथोवेस्वान्वन्देभ्यो कर्णमः रामञ्जदनस्मो योराग्नियोर्जां याशदय सैषवपराता भगवोपावदन्तुरङ्गमोदराक्षदेशदेशेर्षल्यानां मुखाशभोनस्वमनाभवाय चन्द्रः
नो विशल योगान वागमदानेशं नसेशवावरसं शंगदेहे नमस्यास्माय धायन ददाय दृशवे उभाभ्याम ददे नमो बाहुभ्यां तव धन्वने नमो हिरण्यबाहवे सेनान्य दिशां जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनामदये नमो नमः सस्मिञ्जराय यद्विषेमदे पदीनामदये नमो नमो बबलुषाय विव्याधिने नानामदये नमो नमो हरिकेशाय पवित्रने पुष्टानामदये नमो नमो भवसे हेत्यै जगदामदये नमो नमो रुद्राय ददामिने क्षेत्राणामदये नमो नमः सूदाय हत्यायवनानामदये नमो नमो रोहिताय सबदये वृक्षाणामदये नमो नमो मन्दिरणे वाण्याय कक्षाणामदये नमो नमो भवन्दैवार्गसुदाय औषधिनामदये नमो नमो उच्चैर्घोषाय कृते देवतीनामदये नमो नमः कृतभेदाय नामदये सत्वनामदये नमः नारायण व्याधिनामदये नमो नमः कपुहाय शंकरे सेनानामदये नमो नमो शंकरे चतुर्दशानामदये नमो नमो वंचदेव वंचदय सायुनामदये नमो नमो निजर्वे वृजरायारण्यानामदये नमो नमः स्वाभिभ्यो जगाकुंसभ्योमुष्टनामदये नमो नमो श्रीभ्योनत्तजगृहकृतानामदये नमो नमो केणिकेणे गिराय वृजानामदये नमो नमो विभोजद्भावेभ्यो नमो नमः आत्मानेक वृजानेभ्यो नमो नमो आयच्छो वृजद्भ्यो नमो नमो स्यभ्यो वृजद्भ्यो नमो नमः आसीने विषयानेभ्यो नमो नमः स्वभ्योजाग्रभ्यो नमो नमः सिद्धभ्यो नमो नमः स्वाभ्यो नमो नमः अश्वेभ्यो स्वभ्यो नमः व्याधिनेभ्यो वृजदेभ्यो नमो नमो गुणाभ्यो नमो नमो वृत्सेभ्यो वृषपतिभ्यो नमो नमो व्रादेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो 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 विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमो महद्भ्यः कृल्लकेभ्यो नमो नमो रतिभ्यो रतेभ्यो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यो नमो नमः सेनाभ्यो नमो नमः शभो नमो नमः सख्यभ्यो रगारेभ्यो नमो नमः कुलालेभ्यो कर्मारेभ्यो नमो नमः पुञ्जितेभ्यो निषादेभ्यो शभो नमो नमः शुभृभ्यो धर्मकृतो शभो नमो नमः प्रगेभ्यो नमो नमः श्वभ्यो नमः भवाय रुद्राय नमः शर्वाय पुष्पदे नमो नीलगिरिवाय श्रीकण्ठाय नमः कपर्दिने भृतकेयाय नमः सहस्राक्षाय सुन्दराय नमो गिरिजाय पीठाय नमो विष्णुवाय नमो रसवाय वामनाय नमो प्रहृते जवर्षीयसे नमो वृथाय द्वन्द्वने नमो गियाय प्रथमाय नमो आकवेयाय जिराय नमः शीघ्रियाय श्रीभ्याय नमो पूर्व्याय वसुन्याय नमः श्रुत्याय द्वीभ्याय नमो ज्येष्ठाय गणेशाय नमः पूर्वजाय वर्जाय नमो मध्यमाय बकुलवाय नमः जगन्याय बुद्ध्याय नमः सोभ्याय वरसर्याय नमः भोजामय चक्षयमय नमः वरवर्याय जगल्याय नमः श्लोकाय अन्याय नमो वन्याय कक्षाय नमः शवाय प्रतिशवाय नमः अश्विनाय अश्रुताय नमः शूराय जावमन्ददाय नमः वरगणे वरुदिने नमः बिल्मने भोजने नमः श्रुताय श्रुतसेनाय दुभ्याय अन्याय नमो दुर्जय नमो दुदाय प्रियाय नमो जिंगिने नमः नमः सुरस्याय वध्याय नमः काट्याय नीभ्याय नमः सूर्याय दरस्याय नमो नाद्याय वज्राय नमः कुप्याय वज्राय नमो वर्गाय नमो मेघाय वज्राय नमो गिरियाय तस्याय नमो वात्याय ऋष्याय नमो वासुभ्याय वासुभाय नमः सोमाय रुद्राय नमः ताम्राय अरुणाय नमः शंगाय विष्णुदेय नमः उग्राय भीमाय नमः अग्रे वधाय दूरे वधाय नमः हंत्रे जनीयाय नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो ताराय नमः शंभवे योगवे नमः शंकराय नमः स्कराय नमः शिवाय शिवनाय नमः नीर्याय पूज्याय नमः भार्याय नमः प्रदाय होतरणाय नमः धार्याय रात्याय नमः षष्ठाय भैन्याय नमः जगदाय नमः वायाय न्याय प्रभजाय नमः कुंडलाय सेनाय नमः कपर्दने पुरुषे नमः गोष्ठाय गृह्याय नमः सल्प्याय गेयाय नमः काट्याय नमः हेटाय नमः होतयाय वेदाय नमः कुलव्याय रस्याय नमः शुच्याय रत्याय नमः लोप्याय लप्याय नमः पूर्व्याय दूर्व्याय नमः परण्याय प्रसाय नमः मुग्रमानाय विघ्नेय नमः कृते तपकेय नमः सिंहेभ्यो देवानागुरुदेभ्यो नमो कीलकेभ्यो नमो चिन्वकेभ्यो नमः देवेभ्यो नमः विकेभ्यः रापे अन्नसुस्मदे दरिद्रनीलरोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां भैरमारुमो येषां किञ्जनाम मद रुद्राय तपसे कल्पने कैवेराय प्रभरामय पदिम्य दानशब्दद्विपदे चतुष्पदे विश्वं भटङ्ग्रामे अस्मिन्ननादुरान् मानो महान्तपदमानो अर्भगमानो क्षन्तपदमानो क्षदां मानो देवद्रं मोदपात्रं प्रियामानो सन्वो रुद्रलीलिषाः सुगीतन जीवाना विषमानो गोष्मानो गिरिजाः वीरात्मानो रुद्रामितो घोघ्नौदपुरुषग्ने क्षेद्विराजं नमस्मते असो रक्षा चुनोति च देव प्रविशराज न शर्म च देवरः रुद्र से हेतुर्नाम कबरे द्वेषस्य धर्मदेन गायो अवसरा कबरद्वेषप्रकरणेन सुखाय जनयानुर्या शिवतमजोनं सुनाभवा परमे वृक्षाय जलजाय कृतिमसाराजरुणा कपिलुराय धर्मस्य समग्वाहाय आजय धर्मो हेतयो नमस्मने वन्ददाः
सहस्राणि सहस्रशे रुद्रादि भूम्यां तेषाकुं सहस्रे जने वधन्वानि धर्मसे नीलग्रीवाशतिकण्ठादिमुखं रुद्रापशताः ये वृक्षेषु स्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये पथां बद्रिक्षायिलवृदा यविरः ये दीर्घानि प्रजनन्तकामतो निषङ्गणः नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याये तिरक्षयजलयशामन्नवादो वृषभषपस्तेभ्यो दश प्राज्येर्दश दक्षिणादश प्रतिज्येर्दशोति ज्येर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मेणयन्तदेन्द्वेषोषधोद्वेषितं भोजं वे ददामि महेन्द्रशमे सावित्रशमे सारस्वतशमे बहुशमे पात्नीवदशमे आर्यजनशमे कालाय नमः गन्धं समर्पयामि कलविचरणाय नमः अक्षरे पूजयामि बलाय नमः धूपमाग्रापयामि बलप्रमदनाय नमः धूपमाग्रापयामि स्थापितदीपं मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि देवस्य नमः शर्वस्य देवस्य नमः ईशानस्य देवस्य नमः पशुपतेर्देवस्य नमः उग्रस्य देवस्य नमः भीमस्य देवस्य नमः हतो देवस्य नमः भवन् देवं तर्पयामि शर्वं देवं तर्पयामि ईशानं देवं तर्पयामि पशुपतेर्देवं तर्पयामि रुद्रं देवं तर्पयामि रुद्रं देवं तर्पयामि भीमं देवं तर्पयामि हन्तं ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्योदयशवे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यां तदे नमः या रुद्रशिवादनो भ्रातपकाशिनी दयान सर्वाशन्दन याग्रिकन्दाभ्याक्षये शिवेन वदनात् वाग्निशाख्या वदामसे तान सर्वं जग्रयक्ष्मकं सुमहासदा अतो यसाम्रो अरुणवतमरुणसुमलः ये जमागुरुद्रापितो दक्षिणदासदृढवैशाखं हेळयिमहे नमो सुनीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे ततो यस्सद्वान् वन्देभ्यो नमः नमो मंदिरणे वाणिज्याय वृक्षाणामृतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय विषदीनामृतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतेनामृतये नमो नमः कृष्णवेदाय धावकेतत्वनामृतये नमः नमस्सामानाय व्याधिना व्याधिनीनामृतये नमो नमः खगवाय शङ्कणे सेनानामृतये नमो नमः शङ्कणे विषमविदस्सरानामृतये नमो नमो वञ्चले परिवञ्चले सायुनामृतये नमो नमः निचर्वे परिचरायारण्यानामृतये नमो नमः सर्गाभिभ्यो काकुं सद्भवष्टदामृतये नमो नमः श्रीमद्भगवद्गञ्जरपुष्पकृतानामृतये नमो नमः क्लेशणगिरिधराय गुरुञ्जानामृतये नमो नमः विष्णुवद्गोधर्वाभ्यश्च भो नमो नमादन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च भो नमो नमः आयुचन्द्र पितृभ्यश्च भो विद्याद्वेष भो नमो नमः सीनेभ्यशयानेभ्यश्च भो नमो नमः स्ववर्ध्यो जाग्रद्वेष भो नमो नमः श्रेष्ठभ्यो दावद्वेष भो नमो नमः सभाभ्यः भो नमो नमः श्वेभ्यो श्वभद्भ्यश्च भो नमः व्याधिनेभ्यो वेदेन्द्रेभ्यश्च भो नमो नमः गणाभिर्वदेभ्यश्च भो नमो नमः वृषेभ्यो वृषपतिभ्यश्च भो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च भो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च भो नमो नमः गुरुभ्यश्च विष्णुभ्यश्च भो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च भो नमो नमः ऋतिभ्यो हृदयभ्यश्च भो नमो नमः ऋतिभ्यो गणपतिभ्यश्च भो नमो नमः
मस्तेना भेसेनानि भेष भो नमो नमः क्षत्रभ्य संगृहीतभ्य भो नमो नमः सक्षभ्योर्तकारेभ्य भो नमो नमः कुलालेभ्य कर्मारेभ्य भो नमो नमः पुञ्जटेभ्यो निषादेभ्य भो नमो नमः शुक्रभ्यो जन्मकृतभ्य भो नमो नमः मृगयेभ्य वनेभ्य नमो याम्ये दक्षिणे नमो वर्याय कल्याय नमः श्लोक्याय नमसान्याय नमो वन्याय कृष्णाय नमः सर्वाय परिश्रवाय नमः आश्रीणाय जागृताय नमः शूराय जालबिन्दते नमो परमे वरोधिने नमो बिल्मिने कवचने नमः श्रुताय ततसेनाय नमो दुन्दुभ्याय जानन्याय नमो दृष्टवे च प्रमशाय नमो दोताय च प्रेताय नमो निषङ्गणे च श्रुतिमते नमः सेकणे शवेजायुधने नमः स्वायुधाय च सुब्रह्मण्ये नमः स्मृत्याय च भद्याय नमः काट्याय च नीप्याय च सोत्याय च रस्याय च नमो नाद्याय च वैशताय च नमः कोप्याय च भट्याय च नमो वृक्षाय च वर्षाय च नमो मेघाय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेष्म्याय च नमो वासव्याय च वासुपाय च सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपते च नमो उग्राय च भीमाय च नमो ग्रेवदाय च दूरेवदाय च नमो हन्तरे च अनियते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः ताराय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः दीर्घाय च कूर्याय च नमः पार्याय च आर्याय च नमः प्रधनाय च उद्धरणाय च नमः दार्याय च लाद्याय च नमः शिष्याय च वेन्याय च नमः जगद्याय च प्रभायाय च नमः हिरण्याय च पर्वत्याय च नमः कुङ्गलाय च क्षयनाय च नमः खवर्धने च बलसाय च नमः घोषाय च व्रियाय च नमः सल्वाय च गेयाय च नमः काट्याय च कवरेष्ठाय च नमो दय्याय च नवेक्षाय च नमः भागवतव्याय च रस्याय च नमः शुष्काय च हरित्याय च नमो लोप्याय च लोप्याय च नमो ऊर्व्याय च सूर्याय च नमः परण्याय च प्रणिषद्याय च नमो भगवानाय च विघ्नदे नमः कृतदे च प्रकृतिदे च नमो मकरिकेभ्यो देवानागतेभ्यो नमो विगणकेभ्यो नमो विजृम्भतेभ्यो नमः निरतेभ्यो नमः विगतेभ्यो द्रव्येन्द्रसुरेन्द्रनिलोहिताय येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनां मम दयाले रुद्रशिवाद नमः शिवा विश्वादेशजी शिवा रुद्रसवेशजितानुर्जिविसे रुद्राय नमसे कवर्धने क्षेन्द्रीराय प्रभरामे मदें यदा नशमसद्विपदे जलशुभदे विश्वं भट्टङ्ग्रामे अस्मन्ननाथरुद्रो नमः सुरे क्षेन्द्रीराय नमदाविदेमदे यच्छञ्जयो शमनाय च विदादो शमदोरुद्रप्रणीतौ महान्तमुद्रमानोक्षणमुद्रमानोक्षदां मानोदे पितरं मोदमातरं प्रियमानस्तनभोरुद्रवीर्यः स्वकेतनयमानायुषमानोषमानोश्वेरिराः वीरान्मानो रुद्रमामितो मर्यागमश्मन्धर्मसाविजयमदे गोग्नौ दपुरुषग्ने क्षेत्वीराय जुमनमस्मेदे अस्तु रक्षा जन्मादिदेव पुरोहिता जनशर्मणि च विवरः संगर्दसदैवानं रगन भीमवात्मग्रमृणाजरितरुद्रस्वान्मन्यन्तस्मन्यवन्तुसेना रुद्रस्य हृदयप्रणकवरिदेशस्य धर्मजलघायोऽवस्तरामगवद्वचन श्वमेण्वद्दोगाजलयायमुलया परमे वृक्षायुधनिराय कृतिमसानाचर विनाकम्य प्रदाकहि विलोचनमस्य भगवायासे सहस्रमहेदयो नमस्मन्यवन्तदा प्राणिदोद्रदाभूतवैदेहादा समीशानो भगवः पराजिनामका कृते रुद्रादिभूम्यां देशागुंसाद्रयोजने वदन्मानि नमस्ते मार्गरणवेन्तरिक्षे भवादी नीलग्रीवाशितगण्डा शरवादः क्रमाचराः नीलग्रीवाशितगण्डादिभगवन्तरापशिताः यक्षेषु सज्जना नीलग्रीवा विलोहिता नामपदपदयो शकाशकवर्धनः यान्येषु जेन्द्रपादरेषु पिबलो जनानां पदामध्यक्षेयप्रदाय विवराय तीर्थानि प्रचलन्तु सृगाबन्धन शङ्गिणः तामन्दशभुजाकुन्दशतिशोरद्राविदसरे तेषाकुन्दद्रे जलिवदनानि धर्मदे प्रियेभ्यो च पृथिव्याय तरिक्षे यदि येषां नवादो वर्षमिदवसेभ्यो दश प्राचीर्दशक्षिणानि प्रतीचीर्दशोदिचीर्दशोर्वासेभ्यो नमस्ते नमृणेन्द्रेन्द्र विस्मय च नोद्वेष्टं भोजं भेदधामे यमपगिलामे सुगन्धिं पुष्टिवर्धनां वारकमे वन्दनां प्रत्योर्मुख्ययमार्तादाष्टमे वरेचमे वेदिचमे दुष्ण्याचमे श्रेष्ठमे चमसाचमे ग्रहवाणचमे सुरवचमुरवाचमे दिजवनिचमे रोणगलचमे वाचव्यानिचमे उदग्रनिचमे माधवनीयचमे धर्मे विरदानचमे ग्रहाचमे तदचमे प्रोढाचाचमे वजदाचमे वृद्धचमे सुगाकारचमे अग्निश्चमाहर मंगलः ये जनागरुद्राविदो दशश्रदासर्षो वैशाकुम्भेणयिमहे नमो सुनीलग्रीवाय सदराक्षाय मेढुषे असोयस्य सद्वानोहन्देभ्यो नमः बभूव देदनो होतयास्मान् विश्वदस्ममेक्षया परिभुजा
ऋणवे उपाभ्यां नमो बाहुभ्यां तवधर्मधरे धर्मनो हेतुरस्वान्वक विश्वलः हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपदे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय स्पृशेपदे पदेनां पतये नमो नमो पुरुषाय विभ्याजनेनां पतये नमो नमो हरिकेशाय उपवेदने पुरुषाणां पतये नमो नमो भवसेनां पतये नमो नमो रुद्राय तथा क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हञ्जयवनानां पतये नमो रोहिताय पतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्दणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वाणिवस्त्राय औषधीनां पतये नमो नमो क्षेत्रघोषाय ग्रन्थये देवत्रीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय नामदे सत्त्वनां पतये नमः नमस्काराय वेदनां पतये नमो नमः भगवान् पतये नमो नमो शङ्गणेशवेदस्त्राणां पतये नमो नमो वज्रदेस्तायोनां पतये नमो नमो निचरायारण्यानां पतये नमो नमः सर्गाभ्यो जगाकं सद्भवमुष्टदां पतये नमो नमः श्रद्धोनां पतये नमो नमो शेषगिरिजराय कुरुजानां पतये नमो नमः यशमध्वोनर्भावेभ्यश्चो नमो नमः मातृभानेभ्यो नमो नमः यज्ञदोसृजद्वेषो नमो नमो स्यद्भ्यो विद्यद्वेषो नमो नमः आसीनेभ्यश्चयानेभ्यश्चो नमो नमः स्वपद्भ्यो जागद्भ्यश्चो नमो नमः स्तिष्ठद्भ्यो तावद्भ्यश्चो नमो नमः सर्वाभ्यः नमो नमो श्वेभ्यो श्वपदिभ्यो नमः व्योजनेभ्यो विविधेभ्यो नमो नमो प्राणेभ्यो नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षपदिभ्यो नमो नमो प्रादेभ्यो प्राणपदिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमो महद्भ्यो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यो नमो नमः सेनाभ्यो सेनानिभ्यो नमो नमः क्षत्रुभ्यो संग्रहेभ्यो नमो नमः दक्षभ्यो रथकालेभ्यो नमो नमः कुलालेभ्यो कर्मालेभ्यो नमो नमः पुण्यलेभ्यो कालेभ्यो नमो नमः शुद्धोभ्यो नमो नमः प्रवेभ्यो नमो नमः शम्भभ्यो नमः नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये नमो नीलग्रीवाय शङ्कराय नमः भवदने च विपतये नमः सहस्राक्षाय च शतधन्वने नमो गिरिशाय च शुभभटाय नमो मेढुतराय च शुभदे नमो ह्रस्वाय च वावराय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो बृहदाय च वृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः शिवेजाय च नमः शीघ्राय च शीघ्राय च भूम्याय च वस्वन्याय च नमः सुहृदसाय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च गणेशाय च नमः पूर्वजाय च प्रजाय च नमो मध्यमाय च प्रगताय च नमो जगन्याय च विद्याय च नमः सोभ्याय च प्रतिशर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो पूर्वजाय च कल्याय च नमः श्लोक्याय च रावधान्याय च नमो वन्याय च तुष्याय च नमः शिवाय च प्रतिशर्वाय च नमः अक्षेणाय च आदरदाय च नमः शूराय च गोविन्दने च नमो परमिणे च गुरुजने च नमो बिलमिने च गोविन्दने च नमः श्रदाय च श्रदधाय च नमो दुर्गाय च अनन्याय च नमो द्रक्षणे च प्रवृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गणे च श्रुतिमते च नमः स्तीक्ष्णे च वेदाय युधिने च नमः स्वायुधाय च सुधर्मने च नमः सुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नेप्याय च नमः सूर्याय च रसाय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च आन्ताय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च दभ्याय च नमो वाद्याय च रेष्म्याय च नमो वासवाय च वासुभाय च सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च गणाय च नमः शङ्काय च वज्राय च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रेवधाय च दूरेवधाय च नमो अन्द्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः ताराय च नमः शम्भवे च नमः योगवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवराय च नमः तीर्थाय च मूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च उद्धरणाय च नमः आधार्याय च लाद्याय च नमः शल्पाय च वेद्याय च नमः जगत्याय च प्रभायाय च नमः हिरण्याय च पर्वत्याय च नमः व्योहिलाय च ज्ञानाय च नमः भवदने च बलसाय च नमो गोट्याय च गृह्याय च नमः सल्पाय च गेयाय च नमः काल्याय च गौरेष्ठाय च नमो दय्याय च वेष्टाय च नमः भागुन्द्रव्याय च रसाय च नमः शुष्काय च हृत्याय च नमो लोभ्याय च लभ्याय च नमो ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः भरण्याय च वर्णशद्याय च नमो गुरुमानाय च नदे च वाक्यदे च प्राकृतदे च नमो अग्रेभ्यो देवानागुरुदेभ्यो नमो विषेणगेभ्यो नमो विजन्वद्गेभ्यो नमः देवतेभ्यो नमः नीलमद्गेभ्यः यादे रुद्रशिवादनो शिवा विश्वाहवेशली शिवा रुद्रसवेशली दयारुण ज्योसे कवर्धने क्षेद्वीराज प्रभरामे मदं यथा निशमदद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टङ्ग्रामे अस्मन्नाग्रमणार जगतनामय सगल क्षेद्वीराज नमसामि देवदे जगतमुराय जगदादर्शमद रुद्रप्रणीतौ महान्तपदमानोर्भगमानो क्षन्दपदमानो क्षदमानोदेवपितरं मोदमातरं प्रजामान सर्वोदरलीर्षः मानसोकेतर यमानायुष्मानो रोष्मानो अश्वेश्वरेषः वीरान्मानो रुद्रपापितो देवविष्मधर्मसामि देवदे गौरवपुरुषगणे क्षेद्वीराज सुरक्षाय च नोदे देव भ्रूयनाय च रश्रमय च विप्रः संगतसदेवानं मृगन् भीमोपत्तवगानं मृणाय रुद्रस्तवानो अन्यन्तिरस्वनिभवन्तुसेना सैद्रवणकुरद्वैषस्य धर्मजलखायोः अवश्यकामगवद्वस्तनश्मेव स्तोकाय
अग्निशमे कर्मशमे कर्मशमे सूर्यशमे प्राणशमे सुमेशमे पृथ्वीशमे दिशमे दिशमे ज्योतिषमे शक्ति अंकुर योजिषमे यज्ञेन कल्पनामृतमे नामृतमे स्तोमशमे युष्टमे दीक्षाशमे तमशमे रतशमे पतंजले होरात्रयो वृक्षात्रतंत्रयशमे यज्ञेन कल्पयाम गर्भाश्चाहर ओम मंगलवाद्य तदक्षर नमस्कारान् समर्पयामि। ओम भवाय देवाय नमः, शर्वाय देवाय नमः, ईशानाय देवाय नमः, पशुपतिर्देवाय नमः, रुद्राय देवाय नमः, उग्राय देवाय नमः, भीमाय देवाय नमः, देवाय नमः, वास्य देवस्य वत्यै नमः, सर्वस्य देवस्य वत्यै नमः, ईशानस्य देवस्य वत्यै नमः, पशुपतिर्देवस्य वत्यै नमः, रुद्रस्य देवस्य वत्यै नमः, उग्रस्य देवस्य वत्यै नमः, भीमस्य देवस्य वत्यै नमः। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते ने बाहुभ्यां मुदते नमः। यादेश शिव नमः शिवं बभूवते नमः शिवाचरव्याजातप्रयानोर्द्रमणया याते रुद्रशिवाधनोरघोरापापकाशिनी गजानस्तनुभाषन्तमजागरिषन्ताभिकाकशी यामिषेन्द्रचन्दहस्ते विप्रशस्तवे शिवाङ्गिरित्रदाङ्कुरमायिको से पुरुषं जगतः नवचसात्वागिरिषाच्छापदामसि जघानस्तर्वमिञ्जगतजक्ष्मकुसुमना असद अध्यभवते भक्ता प्रथमो देव्याभिषेको अहेकशर्वाङ्ग्यं भयन् सर्वाशयादुधान्यः यस्ताम्रो अरुणोतु भवरस्सु मङ्गलः ये श्रीमाको रुद्राभितो दक्षिश्रता स्वाग्रनो वैशाखो हेडैमहे द्रौपदी नीलग्रीवो विलोहितः उदयनं गोपादृशन्नदहार्यः उदयनं विश्वाभूतानि च दृष्टोमणयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये तस्सत्त्वानोहञ्जेभ्यो प्रपञ्चजन्मनसमुपयोराज्ञयोर्ज्याम्याश्रयः श्रीशवः प्राता भगवो बपः स्वगुजहस्राक्षरते निहीरि सञ्जानाम्बुहाशवोन सुमनाभवा चन्दनः कवर्जनो विशल्यो बाणभागमुदाने शून्यशेषवाभ्रस्निजङ्गरिः हस्ते बभूवदेतरोहन्तयास्मान् विष्णुदत्त्वयक्ष्मयापरे भुजा नमस्ते स्वायुधायानाद्राय दृष्टवे भाभ्यां तजे नमो बाहुभ्यां तमधन्मने विश्वतः अतो यज्ञस्तवारे अस्मन्निषेहितं नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां प्रये नमो नमः सस्मिञ्जाय सुषीं देवतीनां प्रये नमो नमः वृक्षाय विव्याधने अन्नानां प्रये नमो नमः हरिकेशायोपवेतने पृष्ठानां प्रये नमो नमः भवस्य हेते जगतां प्रये नमो नमः रुद्राजातदाविने क्षेत्राणां प्रये नमो नमः स्तोताय हञ्जाय जमुनानां प्रये नमो नमः रोहिताय स्मृते वृक्षाणां प्रये नमो नमः मन्त्रणे वाणिजाय कुशानां प्रये नमो नमः भवन्तये पारिपस्मृताय औषधीनां प्रये नमो नमः चेर्घोषाय गन्धे दीपक्तीनां प्रये नमो नमः कृष्णभीताय धावते प्रये नमः सहमानाय व्याधिनीनां पदये नमो नमः भवाय षङ्गणे सेनानामपदये नमो नमो निषङ्गणे श्रुतिमते तस्कराणां पदये नमो नमो पञ्चदे परिपञ्चदे सायोनां पदये नमो नमो निशेरवे परिजरायारण्यानां पदये नमो नमः सुकाभिभ्यो जिगागो सद्भ्यो वृषदां पदये नमो नमः सिमद्भ्यो नक्तञ्जनभ्यः प्रकृन्दानां पदये नमो नमो कृष्णेशणे गिरिजराय वृञ्जानां पदये नमो नमः षमद्भ्यो नमो नमः प्रतिदानेभ्यः नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यो नमो नमः सद्भ्यो विसृजद्भ्यो नमो नमः नमो नमः स्वभद्भ्यो जाग्रद्भ्यो नमो नमः श्रीकृष्णभ्यो नमो नमः स्वामिन् सभापतिभ्यो नमो नमः अध्येभ्यो नमो नमः व्याधिनीभ्यो
विद्यन्तेभ्यः शुभो नमो नमः गुणाभ्यः श्रमो हरेभ्यः शुभो नमो नमः वृत्सेभ्यः वृत्सपतिभ्यः शुभो नमो नमः व्रातेभ्यः व्रातपतिभ्यः शुभो नमो नमः गणेभ्यः गणपतिभ्यः शुभो नमो नमः रूपेभ्यः विश्वरूपेभ्यः शुभो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यः शुभो नमो नमः ऋतिभ्यः ऋतेभ्यः शुभो नमो नमः ऋतेभ्यः ऋतपतिभ्यः शुभो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः शुभो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यः शुभो नमो नमः सख्यभ्यो अधिकारेभ्यः शुभो नमो नमः कुलारेभ्यः कर्मारेभ्यः शुभो नमो नमः पुण्यफलेभ्यः निषादेभ्यः शुभो नमो नमः ईशकृभ्यः नमकृभ्यः शुभो नमो नमः वर्गेभ्यः मणिभ्यः शुभो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यः शुभो नमः रुद्राय नमः शर्वाय प्रभुते नमो नीलग्रीवाय विकटाय नमः कवन्द्राय व्यक्तकेशाय नमः सहस्राक्षाय शतधनवरे नमो गिरिशाय विकटाय नमो वेणुष्माय विष्णुपते नमो रस्वाय वामनाय नमो बृहदे वर्षीय नमो वृद्धाय सहस्रवने नमो गिरियाय प्रथमाय नमः आश्वेताजराय नमः शीघ्राय शीघ्राय नमो ऊर्वाय नमः वस्मन्याय नमः स्रोतस्याय द्विष्टाय नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय प्रजाय नमो मध्यमाय गल्भाय नमो कन्याय द्वितीयाय नमः सोभ्याय प्रतिशर्याय नमो याम्याय क्षेम्याय नमो वर्याय कल्याय नमः श्लोक्याय अवसान्याय नमो शवाय प्रतिश्रवाय नमः आशिषेणाय जरथाय नमः शूराय विद्धते नमः ब्रह्मणे च वरोधिने नमः बिल्मिने च कवचने नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो द्रष्टवे च प्रमृषाय नमो दूताय च प्रेताय नमो षट्कणे च षट्वरे च नमः स्तेखणे च वेदाय च नमः स्वायुधाय च सुरवरे च नमः श्रुताय च वृद्धाय च नमः काट्टाय च रेप्याय च नमः सूताय च सरस्याय च नमो राजाय च वैगन्ताय च नमः कोप्याय च वट्टाय च नमो वर्षाय च वर्षाय च मेघ्याय च विद्युताय च नमः इंद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेष्म्याय च नमो वास्तुव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शिंगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमः ग्रेवधाय च दूरेवधाय च नमः हन्द्रे च हनीयसे च नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शिवाय च नमः शिवाय शिवराय च नमः तीर्थ्याय च गोल्याय च नमः भार्याय च आतार्याय च नमः भद्रणाय च उत्तरणाय च नमः आतार्याय च आलाद्याय च नमः शष्प्याय च भेन्याय च नमः शिखाय नमो हिरण्याय च प्रपच्चाय च नमः कुकुशिलाय च दक्षिणाय च नमः कपर्दनाय च परस्तये च नमो गोष्ठाय च गृह्याय च वस्तल्भाय च गेयाय च नमः काट्याय च गौवरेष्ठाय च नमो हृदयाय च वेष्ठाय च नमः पाकं सव्याय च रस्याय च नमः चुष्टाय च हरित्याय च नमो रोप्याय च रप्याय च नमो ऊर्व्याय च दूर्व्याय च नमः पर्णाय च वर्णहन्दाय च नमः पकुर्माणाय च अभिषिक्ताय च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वक्रिकेभ्यो देवानागोत्रेभ्यो नमो क्षणकेभ्यो नमो विजयवक्केभ्यो नमो नरदेभ्यो नमो देवत्यभ्यः वेन्दसस्पतित्रण्येन लोहितायेषां वृषाणामेषां पशूनामाफेर्मारोमो येषां किञ्जनामो शिवाधरो शिवा विश्वाहवेषणे शिवा रुद्रस्वेषणे दयानन्दजीवसे नागोरुद्राय तपसे प्रतिमे क्षेत्रीराय प्रभरामहे मदेव यथा नश्मसद्विपरे चतुष्पदे विश्वं विठ्ठङ्ग्रामे अस्मिन्नाद्रो महान्तमदमानोक्षन्तमदमानोक्षरं प्रियमान सुलभोरत्रजीरिषः आरात्ते गोमोदबोधनिक्षे क्षेत्रीराय सुनोस्मेते स्तोरक्षाजनोर्येव प्रोक्षराजनशर्मे च विप्रः रुद्रसहेत्रपणत्वपरद्वेषस्य धर्मद्रघायो अवस्थिरामगमध्यस्मनश्वमेढ्वस्तोगायतनयाय नमस्ते स्तमोहाजास्ते सहस्रमो हेतयोन्निमस्न्यवन्दताः सहस्राणि रुद्रादि भूम्यां देशागुंसाद्रेवदनेव तन्वार्धन्मसे नमस्ते कामे
पशुपते देवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महतो देवाय नमः भवस्य देवस्य पत्ये नमः शर्वस्य देवस्य पत्ये नमः ईशानस्य देवस्य पत्ये नमः पशुपते देवस्य पत्ये नमः रुद्रस्य देवस्य पत्ये नमः उग्रस्य देवस्य पत्ये नमः भीमस्य देवस्य पत्ये नमः महतो देवस्य पत्ये नमः महतो देवं तर्पयामि शर्वं देवं तर्पयामि ईशानं देवं तर्पयामि पशुपते देवं तर्पयामि रुद्रं देवं उग्रं देवं भीमं देवं तर्पयामि महन्तं देवं भवस्य देवस्य पत्ये तर्पयामि शर्वस्य देवस्य ओम नमो भगवते रुद्राय त्वं भूपते नमः शिवाद्रव्याय जातपतयानो रुद्रमणियाः नमो जयवक्ता प्रथमो देव्यो विषको अनेकसुरवामेन्द्रवाशयतधान्यः महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिव पिंजराय त्रिमदेवदीनां प्रये नमो नमो बब्लुषाय विव्याधने अन्नानां प्रये नमो नमो हरिकेशायोपवेदने पुष्टानां प्रये नमो नमो भवस्य तेजगतां प्रये नमो भस्वदायुषदीनां प्रये नमो नमो उच्चैर्घोषाय स्कन्धे देवतीनां प्रये नमो नमः कृष्णवेदाय जलावते सत्त्वनां प्रये नमः नमस्काराय व्याधिनीनां प्रये नमो नमः गौवानि शङ्गणे सेनानां प्रये नमो नमो निषङ्गणे विश्वदेवदेवस्कराणां प्रये नमो नमो वञ्जते वञ्जदेस्तायुनां प्रये नमो नमो निजर्वे परिजनायारण्यानां प्रये नमो नमः सगाभ्यो जगागोत्रभवष्टनां प्रये नमो नमो विश्वरूपेभ्यः नमो नमो महत्याक्षुल्लकेभ्यः नमो नमो ऋद्भ्यः नमो नमो रथेभ्यः नमो नमः सेनाभ्यः नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहेतृभ्यः नमो नमः सख्यभ्यः नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यः नमो नमः पुण्यक्षेभ्यः विशालेभ्यः नमो नमः गुरुभ्यः नमो नमः मृगैभ्यः नमो नमः श्वभ्यः नमो नमः नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय च विशुदे च नमो नीलग्रीवाय शतगन्धाय च नमः खबर्दने चाव्यप्रकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधनवने च नमो कृतिशाय च योगिताय च नमो मेढोडमाय च शुभदे च नमो रसाय च वामनाय च नमः वृहते च वृक्षेदे च नमः वृत्ताय च समृद्धवने च नमो अग्न्याय च प्रथमाय च नमः शवेदाजिराज सर्वश्रेष्ठ नमो ऊर्व्याय च वस्वर्याय च नमः सोदसाय च देव्याय च ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च प्रजाय च नमो मध्यमाय च प्रगृहाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः स्वभ्याय च पृथिव्याय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमो वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च श्रद्धाय च नमः शूराय च वैन्द्रे च नमो ब्रह्मणे च वरोधने च नमो बिल्बने च कवचने च नमः शुदाय च श्रुतशयनाय च दुद्भ्याय च अनन्याय च नमो दृष्णवे च ब्रह्मचाय च नमो दुधाय च प्रेताय च नमो निषये च शुदाय च नमो तीक्ष्णे च विचारिणे च नमः स्वायुधाय च सुरवणे च नमः सत्याय च पद्याय च नमः काट्याय च नेप्याय च नमः सोद्याय च वरदाय च नमो नायाय च वैदाय च नमः गोप्याय च वृत्याय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च दत्ताय च नमो वाद्याय च रेष्म्याय च नमो वासुव्याय च वासुवाय च सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शिंगाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो ग्रेवलाय च दूरेवलाय च नमो अन्ध्रे च हनीयसे च नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय च नमः शम्भवे च नमः योभवे च नमः शङ्कराय च नमस्कराय च नमः शिवाय शिवराय च नमः तीर्थ्याय च कोल्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः पुत्रणाय च उत्तरणाय च नमः आचार्याय च लाघ्याय च नमः षष्ठ्याय च भेन्याय च नमः चिकित्साय च प्रवाक्याय च हिरण्याय च प्रवत्याय च नमः किंजलाय च घेनाय च नमः खबर्दने च बलते च नमः भोगाय च गृहाय च पदभ्याय च गेयाय च नमः काट्याय च वरेताय च नमः दयाय च वेश्याय च नमः भूतवाय च रसाय च नमः शिशाय च हृदयाय च नमः लोप्याय च लोप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्याय च नमः प्रणयाय च प्रणयजनाय च नमः भगवानाय च वाक्यदे च प्रकृतदे नमः वक्रेभ्यो देवानागृहेभ्यो नमः विगणकेभ्यो नमः विजलकेभ्यो नमः देवदेभ्यो नमः मीमकेभ्यः चण्डेन लोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मारोमोरे किञ्चनमवद याते रुद्रशिवादो शिवा विश्वावेदये शिवा रुद्रसवेशजीरानुवृणीवते मूर्धाय तमसे कपर्धने क्षेत्रीराय प्रवरामहे मन्यो यदा न शमसद्विवदे चतुष्पदे विश्वं पुष्ठङ्ग्रामे अस्मिन्ननाथो नानाद्रोतमवयस्मिने क्षेत्रीराय नमदा विदेवते यजञ्जयो शुभराय पितादर्शमदो द्रपणेयो महान्तमदमहारोक्षन्तमदमहारोक्षतो मानवपदे पितरं मोदमातरं प्रियमानस्तनमोरुद्रवीर्यः स्वगेन्द्र यजमानाय विश्वानो गोष्वानो वर्षेर्यः वीरान्मानो द्रवाभिलोवै सर्वसा विदेवते आरात्ते गोत्रमदमोरचक्रे क्षेत्रीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षाजनोदयदेव भोज्याजन शर्मये तद्विवरः सदैवान् भगवन्तभीमोपान्तमग्रां षडाजर्देव ददवान् वन्यन्ते अस्मन्देव सुसेनाः रुद्रस्य हेद्रमणक्तुर्मेषस्य धर्मद्रघायोः अवर्षया भगवन्तस्तनुष्मेढस्तोकाय इन्द्रयाय मृडयाय
वंदनाय त्रिपुरानादेवराकप्रदाकै नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रं हेतयन्यमस्मन्यो बन्धुता हेतया सामीजान भगवपराजीरावकाकृते नेत्राणि सहस्रयोजने नेत्राणि भूम्या तेषां सहस्रयोजने मधन्वानि तन्मसे मात्यर्णवे जगजे भवादि नीलकटिवा श्रीकण्ठा सर्वादाक्षमाचरा श्रीकण्ठादिवमोरुद्रापश्रिताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः भूतानापदवजे वजिवासकवर्तिनः ये देवादेषु ब्राह्मणरक्षेण भूतायुक्तः ये तीर्थानि प्रजनन्ति दुर्गाबन्धोनि संगिणः षष्ठमे पंचमे सप्तमे नवमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिमे त्रयोविंशतिमे पंचविंशतिमे सप्तविंशतिमे नवविंशतिमे एकत्रिंशतिमे त्रिंशतिमे चतुर्दशमे चौदशमे द्वादशमे षोडशमे विंशतिमे चतुर्विंशतिमे एकादशमे द्वादशमे चतुर्विंशतिमे चतुर्विंशतिमे चतुश्चत्वारिंशतिमे चतुर्विंशतिमे वादश्च प्रथमश्चाभिषश्च कुलश्च नवश्च मूर्धार्यश्चायनश्चाद्यश्च भुवनश्च भुवनश्चादिवनश्च मनुष्ये मनुजनश्ये मनुष्यामि मनुवनश्यामि देवेभ्यो मनुष्यरोजेण्या मनुष्येभ्यः सम्मा देवा अवन्तु वदन्तु ओम शांति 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 ओम भवाय देवाय नमः, ओम सर्वाय देवाय नमः, ओम ईशानाय देवाय नमः, ओम पशुपतेर्देवाय नमः, ओम रुद्राय देवाय नमः, ओम रुद्राय देवाय नमः, ओम भीमाय देवाय नमः, ओम महातो देवाय नमः, ओम भवस्देवस्वत्ये नमः, ओम सर्वस्देवस्वत्ये नमः, ओम ईशानस्देवस्वत्ये नमः, ओम पशुपतेर्देवस्वत्ये नमः, ओम रुद्रस्देवस्वत्ये नमः, ओम उग्रस्देवस्वत्ये नमः, ओम भीमस्देवस्वत्ये नमः, ओम महातो देवस्वत्ये नमः, ओम भवन देवं तर्पयामि, सर्वं देवं तर्पयामि, ईशानं देवं तर्पयामि, पशुपतेर्देवं तर्पयामि, रुद्रं देवं तर्पयामि, उग्रं देवं तर्पयामि,
भीमं देवं तर्पयामि महान्तं देवं तर्पयामि सहस्रदेवस्य बुद्धिं तर्पयामि सर्वस्यदेवस्य बुद्धिं तर्पयामि ईशावस्यदेवस्य बुद्धिं तर्पयामि पशुपतिर्देवस्य बुद्धिं तर्पयामि सर्वस्यदेवस्य बुद्धिं ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् उमापार्थिवेश्वर स्वामी देवता पूर्णाभिषेके विनियोगः ओम सत्योजातं प्रपद्यामि सत्योजात वाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो ओम शांति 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 नाभिर्गीर्भिर्यदतो नगुणमाध्यायर्गोवर्धमान यदास्तोत्रुभ्यो वै गोत्रान्यासि भूयिष्ठवाय अदतेस्याम ब्रह्म प्रावादिष्टतन्नो माहासीत् ओम शांति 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 स्वर्णाभिषेकोऽस्तु रत्नाभिषेकोऽस्तु कालाय नमः गन्धं समर्पयामि अक्षरै पूजयामि कालाय नमः द्रापयामि बलप्रवदनाय नमः ముందు నుంచి ఇది హలో సాంబ శివాయ నమః విలేపనార్థే స్వవిలేపనం సమర్పయామి అటు ముందు తీసుకున్నారు పానపీఠం విలేపనార్థే భస్మ విలేపనం సమర్పయామి नमः ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नमः ओम पिनाकिने नमः ओम शशिशेखराय नमः ओम वामदेवाय नमः
ओम विरूपाक्षाय नमः ओम कपर्दिने नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणिने नमः ओम खट्वांगिने नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम शिवविष्टाय नमः ओम अंबिकानाथाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम शर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम शितिकंठाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कपालिने नमः ओम कामारये नमः ओम अंधकासुरसूदनाय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम कृपानिधये नमः ओम भीमाय नमः ओम परशुहस्ताय नमः ओम मृगपाणये नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचिने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम वृषांगाय नमः ओम वृषभारूढाय नमः ओम भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः ओम स्वरमयाय नमः ओम त्रयीमूर्तये नमः ओम अनीश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम परमात्मने नमः ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः ओम हविषे नमः ओम यज्ञमयाय नमः ओम सोमाय नमः ओम पंचवक्त्राय नमः ओम सदाशिवाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणनाथाय नमः ओम प्रजापतये नमः ओम हिरण्यरेतसे नमः ओम दुर्धर्षाय नमः ओम गिरीशाय नमः ओम गिरिशाय नमः ओम अनघाय नमः ओम भुजंगभूषणाय नमः ओम भर्गाय नमः ओम गिरिधन्वने नमः ओम गिरिप्रियाय नमः ओम कृत्यवाससे नमः ओम पुरारातये नमः ओम भगवते नमः ओम प्रमथाधिपाय नमः ओम मृत्युंजयाय नमः ओम सूक्ष्मतनवे नमः ओम जगजनन ओम जगद्व्यापिने नमः ओम जगद्गुरवे नमः ओम व्योमकेशाय नमः ओम महासेनजनकाय नमः ओम चारुविक्रमाय नमः ओम रुद्राय नमः ओम भूतपतये नमः ओम स्थानवे नमः ओम अहिर्बुद्ध्याय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम अनेकात्मने नमः ओम सात्विकाय नमः ओम शुद्ध विग्रहाय नमः ओम शाश्वताय नमः ओम खंडवरसवे नमः ओम अजाय नमः ओम पाशविमोचकाय नमः ओम मृडाय नमः ओम पशुपतये नमः ओम देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम अव्ययाय नमः ओम हरये नमः ओम पुष्पदन्तभिदे नमः ओम अव्यग्राय नमः ओम दक्षाधरहराय नमः ओम हराय नमः ओम भगनेत्रभिदे नमः ओम अव्यक्ताय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रपदे नमः ओम अपवर्गप्रदाय नमः ओम अनन्ताय नमः ओम तारकाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम शाम्ब सदाशिवाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षदानीं समर्पयामि धूपम् ओम धूपमाग्रापयामि ओम वनस्पति नैवेद्यम
गायत्र्या प्रोक्षा प्राणाय स्वाहा उपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तमुखपाद प्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे सपुष्पचन्दनं समर्पयामि मुखवासार्थे पुगे फलदाम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणार्थे व्यवहारिकद्रव्यदक्षिणां समर्पयामि फलार्थे पुरतः स्थापिता फलं समर्पयामि मङ्गलमहनीराजप्रदीपं दर्शयामि धूपदीप झाला आता कापूर आरती आता कापूर आरती छद्रवाजनी बदले जानकी अयोध्यापती धूपदीप झाला आता कापूर आरती कर्पूरवडित भारत माझे निर्मळ राहू दे रामा निर्मळ राहू दे कर्पूरवडित भाव भक्तीचा सुगंध वाहू दे पराजी रावण ज्योती पाहिल तव मूर्ती शंभो पाहिल तव मूर्ती धूपदीप झाला कापूर आरती ध्यान कळे ना ना कळे काही मजला ना कळे काही शब्द रूपी गुंफुनी मला वाहतो पायी मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती शंभो हृदयी तव मूर्ती धूपदीप झाला कापूर आरती कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तौ हृदयारविन्दे भवं भवानी सैतन्नमामि मन्दारमालं पुरितरकायै कपालमालाङ्कितशेखराय दिगम्बराय दिगम्बराय नमः शिवाय घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंग्यन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रभुते स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं वन्दे श्रीधरपादवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण राधा कृष्ण हरे हरे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की हाथी घोड़ा पाल की जय जय जगदम्बा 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 नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय गंगाधराय गंगाधराय हर हर
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय अपराधसहस्राणि क्रियन्ते हरनिशं मया दासोऽयमिदमामद्वाक्षमस्य परमेश्वर शतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरे यान्गतिं समवाप्नोति तां ब्रह्मादयो सुराः मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि नशान् न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यता परमेश्वर त्याजनामोक्त्या तपो पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णदायति सद्यो वन्देतमच्युतान् प्रथमेन्निविहितकर्मणा भगवान् तेन श्री पार्वती परमेश्वर देवताः प्रीयताम् ध्यानम् सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैल्ये मल्लिकार्जुन उज्जयिन्या महाकाल ओंकारमलेश्वर कल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमशङ्कर सेतुबन्धे जुरामे जन्नागे जन्दारुकावणे वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं कृष्णे शिवालये तानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठयन् नरः कृतं पापो स्मरणेन विनश्यति सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायका श्री पुराण पुरुषोत्तमा आदिमध्यांतरहिता श्री पार्वती समेत श्री केदारेश्वर उमा समेत पार्थिवेश्वर स्वामिने नमः चतुर्वेद सेवामवधारया प्रथमतः ऋग्वेद प्रिये ऋग्वेद सेवामवधारया हरि ओम कद्रुद्राय रुद्राय कद्रुद्राय रुद्राय प्रजेतसे रुद्राय रुद्राय प्रजेतसे भीष्टमाय प्रजेतसे भीष्टमाय प्रजेतसे भीष्टमाय दव्यासे भीष्टमाय दव्यासे भीष्टमायेति भीष्टमाय तव्यासे दव्यासे भोजे मषन्दामं भोजे मषन्दामां छन्दामौ हृदे छन्दामौ हृदे छन्दाममिध्यां हृदये हृदे ओम स्वस्ति ओम देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायिका आदिमध्यांतरहिता श्री उमा पार्थिवेश्वर स्वामी देवता श्री पार्वती केदारेश्वर स्वामिने नमः यजुर्वेद प्रिये यजुर्वेद सेवामवधारया अनुहवं परिवादं परिक्षपं दुत्स्वप्नं दुरितं तद्दिशभ्यो दिशाम्यहो अनुहूतं परिहूतको शकुनेर्यदशाङ्कुनं मृगस्य श्रुतमक्ष्णया तद्विषभ्यो दिशाम्यहो आरात्ते अग्निरस्त्वारात् परशुरस्तु ते निपाते त्वाभिवर्षतु स्वस्तिरेस्तु वनस्पते स्वस्तिर्मेस्तु वनस्पते नमः शकृत्सदे रुद्राय नमो रुद्राय शकृत्सदे गोष्ठमसि नमस्ते अस्तु मामाहि पुंसीः सिकसि नसि वज्रो नमस्ते अस्तु मामाहि पुंसीः उद्गाते वशकुने सामगायसि ब्रह्मपुत्र इव सवने शिशंसुचि स्वस्ति नः शकुने अस्तु प्रतिनः सुमना भव हरिः ओम ओम स्वस्ति ओम देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायिका आदिमध्यांतरहिता पुराण पुरुषोत्तमा श्री उमा पार्थिवेश्वर स्वामिने नमः श्री पार्वती केदारेश्वर स्वामिने नमः सामवेद प्रिये सामवेद सेवामवधारया ओम अग्नाय हि विदये गृणानो हव्यदादये दिवोदासस्य भरिषि ओम स्वस्ति ओम एतत् सावगायन्नास्ते हा हु अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादः आग्गुश्लोककृतो अहमस्मि प्रथमजारुतास्य पूर्वं देवेभ्यो अमृतस्य नाभाये यो मा ददाति स देवमावाह अहमन्नमन्नमदन्तमग्नि अहं भुवनम् अभ्यभवान् सुवर्णज्योतिः ओम स्वस्ति ओम
देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा अखिलांडकोटि ब्रह्मांड नायिका आदिमध्यांतरिता पुराण पुरुषोत्तमा श्री पार्वती समेत केदारेश्वर स्वामिने नमः। उमा समेत पार्थिवेश्वर स्वामिने नमः। अधर्वणवेर प्रिय अधर्वण सेवामवधारया। ओम शन्नो देवी रविष्टायामो भवन्तु शय्योर्विश्रावन्तु नः। ओम देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा अखिलांडकोटि ब्रह्मांड नायिका पुराण पुरुषोत्तमादिमध्यांतरहिता उमा समेत पार्थिवेश्वर स्वामिने नमः। पार्वती केदारेश्वर स्वामिने नमः। उपनिषत् सेवामवधारया। ओम शन्नो मित्रश्चं वरुणः शन्नो भवत्पर्यमाः शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु वक्तारम्। ओम शान्ति शान्ति शान्तिः। ओम स्वस्ति देवदेवोत्तमा देवता सार्वभौम अखिलांडकोटि ब्रह्मांड नायिका आदिमध्यांतरहिता पुराण पुरुषोत्तमा उमा पार्थिवेश्वर स्वामिने नमः। पार्वती केदारेश्वर स्वामिने नमः। स्तोत्र प्रिये स्तोत्र सेवामवधारया। ओम ब्रह्म मुरारी सुरार्चितलिंगं निर्मलभासित शोभितलिंगं जन्मज दुःख विनाशनलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। देवमुनि प्रवरार्चितलिंगं कामदहन करुणाकरलिंगं रावणदर्प विनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। सर्वो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। सर्वसुगंध सुलेपितलिंगं बुद्धिर्वर्धन कारणलिंगं सिद्धसुरासुरवन्दितलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। कनकमहामणिभूषितलिंगं फणिपतिवेष्टितशोभितलिंगं दक्षसूयाज्ञविनाशनलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। कुंकुम चंदन लेपितलिंगं पंकजहार सुशोभितलिंगं संचित पाप विनाशनलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। देवगणार्चित सेवितलिंगं भावैर्भक्तिभिरेव च लिंगं दिनकर कोटि प्रभाकरलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। अष्टदलो परिवेष्टितलिंगं सर्वसमुद्भव कारणलिंगं अष्टदरिद्र विनाशनलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगं। शंभो शंकर नमः शिवाय सांब सदा शिव नमः शिवाय। शंभो शंकर नमः शिवाय
సాంబ సదా శివ నమః శివాయ సురగురు సురవర పూజిత లింగం సురవన పుష్ప సదార్చిత లింగం పరమ పరం పరమాత్మకలింగం తత్ప్రణమామి సదా శివలింగం శంభో శంకర నమః శివాయ సాంబ సదా శివ నమః శివాయ శంభో శంకర నమః శివాయ సాంబ సదా శివ నమః శివాయ లింగాష్టకమిదం పుణ్యం యపడే శివ సన్నిధౌ శివలోకమవాప్నోతి శివేన సహ మోదతే స్వస్తి ప్రజాభ్యాం పరిపాలయంతాం న్యాయేన మార్గేణ మహిం మహిషా గో బ్రాహ్మణేభ్యः శుభమస్తు నిత్యం లోకా సమస్తా సుఖినో భవంతు సర్వే జనా సుఖినో భవంతు నమః పార్వతీ శంకర భగవాన్ కీ జై రమణ గోవింద గోవింద విశ్వపాలిని మాతా కీ జై చింతన శ్రీ గురుదేవ శరణమయ్యప్ప గంగా మాతా కీ జై గో మాతా కీ జై గీతా మాతా కీ జై శ్రీరామ జన్మభూమి కీ జై శ్రీకృష్ణ జన్మభూమి కీ జై సత్య సనాతన హిందూ ధర్మ కీ జై భారత్ మాతా కీ జై జై శ్రీరామ్ ఇక్కడి కార్యక్రమం ఈరోజు సంపన్నం చేసుకున్నాం. రేపు ఉదయం 7ంటికి మళ్ళీ కార్యక్రమం ప్రారంభమవుతుంది. అమ్మలందరూ కూడా విచ్చేసి కళ్యాణం రేపు మళ్ళీ ఉదయం 7ంటికి అభిషేక కార్యక్రమం ప్రారంభమవుతుంది. అమ్మలందరూ కూడా విచ్చేసి ఈ యొక్క పూజా కార్యక్రమం పాల్గొని స్వామివారి అమ్మవారి యొక్క కృపకు ప్రార్థనకు మనవి.